जगदलपुर म बस्तर के संभाग स्तरीय ओलंपिक खेल के होइस समापन, विजेता मन ला मिलिस इनाम। जगदलपुर म संभाग स्तरीय छत्तीसगढ़िया ओलंपिक के आयोजन आज संपन्न होइस। ए बेर म छत्तीसगढ़ हस्तशिल्प विकास बोर्ड के अध्यक्ष अउ विधायक चंदन कश्यप ह किहिन कि गंवई गांव के पिट्टुल, बिल्लस, रेसटीप, गिल्ली डंडा जैसे खेल मन ला पारंपरिक खेल के संगे संग आधुनिक खेल के बराबर महत्व दिवाए के उद्देश्य से छत्तीसगढ़ी ओलंपिक के आयोजन करे जात हे। एमा विकासखंड स्तर अउ जिला स्तर के बाद अभी संभाग स्तर के आयोजन होइस हे। एखर बाद राज्य स्तरीय मुकाबला होही, जेमा विजेता मन ला भारी पुरस्कार दे जाही। चंदन कश्यप ह किहिन कि मुख्यमंत्री भूपेश बघेल के ऐसे हमेशा से उद्देश्य रिहिस हे कि गंवई गांव के खेल ला घलो पर्याप्त महत्व मिलना चाही। इही पाय के गंवई गांव के प्रतिभा मन ला मौका दे बर, ओमन के उत्साह वर्धन करे बर छत्तीसगढ़िया ओलंपिक के आयोजन करे गे हे। ए बेरा म संभागीय मुकाबला में अलग-अलग उपविजेता अउ विजेता टीम के खिलाड़ी मन ला मुख्य अतिथि चंदन कश्यप ह पुरस्कार घलो वितरित करिन। कार्यक्रम म स्थानीय जनप्रतिनिधि अउ अधिकारी मन बड़ संख्या म मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।